ओम शांति 23 जानुआरी 2025 प्रातः मुरली बाबा कहउछंती मीठे बच्चे मुख्यतः दुईटी कथा समस्तंको बुझाइबाकू हेबो। गोटिए हेला बाबांकू मने पकाओ, द्वितीय 84 जन्मर चक्रकू जाण, तेबे सबु प्रश्न समाप्त होइजिबो। मुख्यतः दुईटी कथा समस्तंको बुझाइबाकू हेबो। गोटिए हेला बाबांकू मने पकाओ, द्वितीय 84 जन्मर चक्रकू जाण, तेबे सबु प्रश्न समाप्त होइजिबो। प्रश्न, बाबांको महिमारे केउ शब्द आसुछि जहा श्रीकृष्णको महिमारे आसुनाही? बाबांको महिमारे केउ शब्द आसुछि जहा श्रीकृष्णको महिमारे आसुनाही? उत्तर, वृक्षपति एकमात्र बाबा ही अटंती। श्रीकृष्णको वृक्षपति कुहाजिब नाही। पितांकर पिता अथवा पति मानकर पति एकमात्र निराकारंकु ही कुहाजाउछि, श्रीकृष्ण को नुही। तेणु उभयंकर महिमा अलगा अलगा बोली स्पष्ट कर। सेकेंड प्रश्न, तुम संतान मानकु प्रत्येक ग्राम रे केउ डेंगुरा पिटाइबाकू हेबो? तुम संतान मानकु प्रत्येक ग्राम रे केउ डेंगुरा पिटाइबाकू हेबो? उत्तर, सबु गाँ रे डेंगुरा पिटाई दियो जे मनुष्यरु देवता, नरकवासी स्वर्गवासी किपरि होई परिबो। एठारे आसी बुझ। सृष्टिर स्थापना, विनाश एवं पालना किपरि हेउछि ताहा मध्य आसी बुझ। गीत, तुम्ही हो माता पिता तुम्ही हो। ओम शांति। एही गीतर शेषरे जो लाइन आसुछि, तुम्ही हो नेया तुम्ही खिवेया, अर्थात तुमे ही नौका तुमे ही नाउरी, एहा भूल अटे। जेपरि निजे पूज्य निजे पूजारी कहि थांती, एहा मध्य सहीपरि होई जाउछि। जेउ माने ज्ञानवान संतान होइथिबे से माने तुरंत एही गीत बंद करि देबे, काहेकि ना एहा द्वारा बाबांकर अपमान हेउछि। एबे तुम संतान मानकु तो ज्ञान मिलिछि, अन्य मनुष्य मानकर एही ज्ञान नाही। तुमको मध्य एबे ही मिलुछि, पुणी केबे मिलिबो ही नाही। गीतार भगवानकर ज्ञान पुरुषोत्तम हेबा पई मिलुछि, एतिकी ही बुझुछंती, किंतु केबे मिलुछि किपरि मिलुछि एकथा भूली जाइछंती। गीता ही हेउछि धर्म स्थापनार शास्त्र। आउ कौनसी शास्त्र धर्म स्थापना निमंते नाही। शास्त्र अक्षर मध्य भारत रे ही व्यवहार हेउछि। गीता ही हेउछि सर्वशास्त्रमयी शिरोमणि। बाकी अन्य सबु धर्म तो पछरे आसी थांती, तांको शिरोमणि कुहाजिब नाही। पिला माने जानिछंती वृक्षपति हेउछंती एकमात्र बाबा। से आमर पिता अटंती, पति भी अटंती एवं समस्तंकर पिता मध्य अटंती। तांको पति मानकर पति और पिता मानकर पिता कुहा जाई थाए। एही महिमा एक निराकारंकर ही गान करा जाउछि। कृष्णकर एवं निराकार बाबांकर महिमार तुलना करा जाई थाए। श्रीकृष्ण तो हेउछंती नुआ दुनियार राजकुमार। से पुणी पुराणा दुनिया रे संगम जुगरे राजयोग किपरि सिखाइबे। एबे पिला माने बुझुछंती आमको भगवान पढ़ाउछंती, तुमे पाठ पढ़ी एही भली देवी देवता हेउछ, परे पुणी एही ज्ञान रहिब नाही, प्राय लोप होइजिब। बाकी अटारे लुण अर्थात केवल चित्र ही रही जाई थाए। वास्तव रे काहार चित्र यथार्थ तो नाही। प्रथमे प्रथमे बाबांकर परिचय मिलिगले तेबे तुमे कहिब एहा तो भगवान बुझाउछंती, से तो स्वतः ही बुझाइबे। तुमको प्रश्न पचारिबार आवश्यकता नाही। प्रथमे बाबांकु तो जाण। बाबा आत्मा मानकु कहउछंती मोते मने पकाओ, बास दुईटी कथा मने रख। बाबा कहउछंती मोते याद कर एवं 84 जन्मर चक्र को याद कर, बास एही दुईटी मुख्य कथा ही बुझाइबाकू हेबो। बाबा कहउछंती तुमे निजर जन्म को जानि नाह। ब्राह्मण संतान मानकु ही कहउछंती, आउ तो केही बुझी ही पारिबे नाही। प्रदर्शनी रे देख केते भीड़ लागि जाउछि। भाबुछंती एते मनुष्य जाउछंती, तेबे निश्चय किछि देखिबार जिनिस रहिछि। पसी आसी थांती, जण जण को बसी बुझाइले तो पाटी थकी जिवो। तेणु कौन करिबा दरकार? प्रदर्शनी मास सारा चलिले कहि परिबो आजि भीड़ अछि, काली परदिन आसंतु। ताहा भी मध्य जहांकर पढ़िबार इच्छा थिबो
ଅଥବା ମନୁଷ୍ୟରୁ ଦେବତା ହେବାକୁ ଚାହୁଁଥିବେ ତାଙ୍କୁ ବୁଝାଇବା ଉଚିତ। ଏକମାତ୍ର ଲକ୍ଷ୍ମୀ ନାରାୟଣଙ୍କର ଚିତ୍ର ଅଥବା ବ୍ୟାଜ୍ ଦେଖାଇବା ଉଚିତ। ବାବାଙ୍କ ଦ୍ୱାରା ଏହି ବିଷ୍ଣୁପୁରୀର ମାଲିକ ହୋଇପାରିବ। ଏବେ ଭିଡ଼ ଅଛି, ତେଣୁ ସେଣ୍ଟରକୁ ଆସନ୍ତୁ। ଠିକଣା ତ ଲେଖାଯାଇଛି ନା। ବାକି ଏହିପରି ଯଦି କହିଦେଲ ଏହା ସ୍ୱର୍ଗ ଏହା ନର୍କ, ଏଥିରୁ ମନୁଷ୍ୟ କ'ଣ ବୁଝିବେ? ତାଙ୍କର ସମୟ ନଷ୍ଟ ହୋଇଥାଏ। ଏପରି ତ ଚିହ୍ନି ହେବ ନାହିଁ ଯେ ଇଏ ବଡ଼ ଲୋକ, ସାହୁକାର ଅଥବା ଗରିବ ଅଟନ୍ତି। ଆଜିକାଲି ଏପରି ପୋଷାକ ଆଦି ପିନ୍ଧୁଛନ୍ତି ଯେ କେହି ବି ବୁଝିପାରିବେ ନାହିଁ। ପ୍ରଥମେ ତ ବାବାଙ୍କର ପରିଚୟ ଦେବାକୁ ହେବ। ବାବା ସ୍ୱର୍ଗର ସ୍ଥାପନକାରୀ ଅଟନ୍ତି। ଏବେ ଏହିପରି ହେବାକୁ ପଡ଼ିବ। ଲକ୍ଷ୍ୟ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ସମ୍ମୁଖରେ ରହିଛି। ବାବା କହୁଛନ୍ତି ମୁଁ ହେଉଛି ସର୍ବୋଚ୍ଚ, ମୋତେ ୟାଦ କର। ଏହା ହେଉଛି ବଶୀକରଣ ମନ୍ତ୍ର। ବାବା କହୁଛନ୍ତି ମୋତେ ୟାଦ କଲେ ତୁମର ବିକର୍ମ ବିନାଶ ହେବ ଏବଂ ତୁମେ ବିଷ୍ଣୁପୁରୀକୁ ଆସିଯିବ। ଏତିକି ତ ନିଶ୍ଚିତ ବୁଝାଇବା ଦରକାର। ଅତି କମରେ 8-10 ଦିନ ପ୍ରଦର୍ଶନୀକୁ ରଖିବା ଦରକାର। ତୁମେ ଗାଁ ଗାଁରେ ଡେଙ୍ଗୁରା ପିଟି ଦିଅ ଯେ ମନୁଷ୍ୟରୁ ଦେବତା, ନର୍କବାସୀରୁ ସ୍ୱର୍ଗବାସୀ କିପରି ହେବ, ଆସି ବୁଝ। ସ୍ଥାପନା ବିନାଶ କିପରି ହେଉଛି, ଆସିକରି ବୁଝ। ଉପାୟ ତ ବହୁତ ରହିଛି। ତୁମେ ପିଲାମାନେ ଜାଣିଛ, ସତ୍ୟଯୁଗ ଏବଂ କଳିଯୁଗ ମଧ୍ୟରେ ରାତି ଦିନର ଫରକ ରହିଛି। ବ୍ରହ୍ମାଙ୍କର ଦିନ ଏବଂ ବ୍ରହ୍ମାଙ୍କର ରାତ୍ରି କୁହାଯାଏ। ବ୍ରହ୍ମାଙ୍କ ଦିନ ଅର୍ଥାତ୍ ବିଷ୍ଣୁଙ୍କର ଦିନ, ବିଷ୍ଣୁଙ୍କର ଦିନ ଅର୍ଥାତ୍ ବ୍ରହ୍ମାଙ୍କର ଦିନ। କଥା ଏକ ହିଁ ଅଟେ। ବ୍ରହ୍ମା ଏବଂ ବିଷ୍ଣୁ ଉଭୟଙ୍କର 84 ଜନ୍ମ। କେବଳ ଏହି ସଙ୍ଗମ ଜନ୍ମର ଫରକ ପଡ଼ିଯାଉଛି। ଏହି କଥା ତାଙ୍କ ବୁଦ୍ଧିରେ ପୂରାଇବାକୁ ହେବ। ଜୀବନରେ ଜ୍ଞାନର ଧାରଣା ନଥିଲେ କାହାକୁ କିପରି ବୁଝାଇବ? ଏହା ବୁଝାଇବା ତ ବହୁତ ସହଜ ଅଟେ। କେବଳ ଲକ୍ଷ୍ମୀନାରାୟଣଙ୍କର ଚିତ୍ର ଆଗରେ ହିଁ ଏହି ପଏଣ୍ଟ ଶୁଣାଅ। ବାବାଙ୍କ ଦ୍ୱାରା ଏହି ପଦ ପାଇବାକୁ ହେବ। ନର୍କର ବିନାଶ ସମ୍ମୁଖରେ ଉପସ୍ଥିତ। ଲୋକମାନେ ତ ନିଜର ମାନବ ମତ ହିଁ ଶୁଣାଇବେ। ଏଠାରେ ତ ରହିଛି ଈଶ୍ୱରୀୟ ମତ, ଯାହା ଆମ ଆତ୍ମାମାନଙ୍କୁ ଈଶ୍ୱରଙ୍କଠାରୁ ମିଳିଛି। ନିରାକାର ଆତ୍ମାମାନଙ୍କୁ ନିରାକାର ପରମାତ୍ମାଙ୍କର ମତ ମିଳୁଛି। ବାକି ସବୁ ହେଉଛି ମାନବ ମତ। ରାତି ଦିନର ଫରକ ରହିଛି ନା। ସନ୍ନ୍ୟାସୀ, ଉଦାସୀ ଆଦି କେହି ବି ଏହି ଜ୍ଞାନ ଦେଇପାରିବେ ନାହିଁ। ଈଶ୍ୱରୀୟ ମତ ଥରେ ମାତ୍ର ମିଳୁଛି। ଯେତେବେଳେ ଈଶ୍ୱର ଆସୁଛନ୍ତି ସେତେବେଳେ ତାଙ୍କ ମତ ଦ୍ୱାରା ଆମେ ଏପରି ଲକ୍ଷ୍ମୀ ନାରାୟଣ ହେଉଛୁ। ସିଏ ଆସୁହିଁଛନ୍ତି ଦେବୀ ଦେବତା ଧର୍ମର ସ୍ଥାପନା କରିବା ପାଇଁ। ଏହି ପଏଣ୍ଟସ୍ ଅର୍ଥାତ୍ ଜ୍ଞାନର କଥା ମଧ୍ୟ ଧାରଣା କରିବା ଉଚିତ, ଯାହା ସମୟ ବେଳେ କାମରେ ଆସିବ। ମୁଖ୍ୟ କଥା ଅଳ୍ପରେ ବୁଝାଇ ଦେଲେ ମଧ୍ୟ ଯଥେଷ୍ଟ। ଏକମାତ୍ର ଲକ୍ଷ୍ମୀନାରାୟଣଙ୍କର ଚିତ୍ର ଉପରେ ବୁଝାଇ ଦେବା ମଧ୍ୟ ଯଥେଷ୍ଟ। ଏହା ହେଉଛି ଲକ୍ଷ୍ୟ ଉଦ୍ଦେଶ୍ୟର ଚିତ୍ର। ଭଗବାନ ଏହି ନୂଆ ଦୁନିଆ ରଚନା କରିଛନ୍ତି। ଭଗବାନ ହିଁ ପୁରୁଷୋତ୍ତମ ସଙ୍ଗମ ଯୁଗରେ ଏମାନଙ୍କୁ ପଢ଼ାଇଥିଲେ। ଏହି ପୁରୁଷୋତ୍ତମ ସଙ୍ଗମ ଯୁଗ ବିଷୟରେ କାହାକୁ ଜଣା ନାହିଁ। ତେଣୁ ପିଲାମାନଙ୍କୁ ଏହିସବୁ କଥା ଶୁଣି କେତେ ଖୁସି ହେବା ଉଚିତ। ଶୁଣିକରି ପୁଣି ଶୁଣାଇବାରେ ଆହୁରି ଖୁସି ମିଳିଥାଏ। ସେବା କରୁଥିବା ଆତ୍ମାକୁ ହିଁ ବ୍ରାହ୍ମଣ କୁହାଯିବ। ତୁମ ନିକଟରେ ସତ୍ୟ ଗୀତା ରହିଛି। ବ୍ରାହ୍ମଣମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ବି ବଡ଼ ସାନ ଥାଆନ୍ତି ନା। କେହି କେହି ବ୍ରାହ୍ମଣ ତ ବହୁତ ନାମୀଗ୍ରାମୀ ହୋଇଥାନ୍ତି, ବହୁତ ରୋଜଗାର କରିଥାନ୍ତି। ଆଉ କାହାକୁ ତ ଖାଇବାକୁ ମଧ୍ୟ ମୁସ୍କିଲରେ ମିଳିଥାଏ। କେତେକ ବ୍ରାହ୍ମଣ ତ ଲକ୍ଷପତି ଅଟନ୍ତି। ବଡ଼ ଖୁସିରେ ନିଶାରେ କହିଥାନ୍ତି ଆମେ ବ୍ରାହ୍ମଣ କୁଳର ଅଟୁ। ସତ୍ୟ ସତ୍ୟ ବ୍ରାହ୍ମଣ କୁଳ ବିଷୟରେ ତ ଜଣା ହିଁ ନାହିଁ। ବ୍ରାହ୍ମଣମାନଙ୍କୁ ଉତ୍ତମ ବୋଲି କୁହାଯାଏ, ସେଥିପାଇଁ ତ ବ୍ରାହ୍ମଣମାନଙ୍କୁ ଖୁଆଇଥାନ୍ତି। ଦେବତା, କ୍ଷତ୍ରିୟ କିମ୍ବା ବୈଶ୍ୟ, ଶୂଦ୍ର ଧର୍ମବାଲାଙ୍କୁ କେବେ ଖୁଆନ୍ତି ନାହିଁ। ବ୍ରାହ୍ମଣକୁ ହିଁ ଖୁଆଇଥାନ୍ତି। ସେଥିପାଇଁ ବାବା କହୁଛନ୍ତି ତୁମେ ବ୍ରାହ୍ମଣମାନଙ୍କୁ ଭଲ ଭାବରେ ବୁଝାଅ। ବ୍ରାହ୍ମଣମାନଙ୍କର ମଧ୍ୟ ସଂଗଠନ ରହିଥାଏ, ତାର ସନ୍ଧାନ କରି ସେଠାରେ ପହଞ୍ଚିବା ଦରକାର। ବ୍ରାହ୍ମଣ ତ ପ୍ରଜାପିତା ବ୍ରହ୍ମାଙ୍କର ସନ୍ତାନ ହେବା ଉଚିତ। ଆମେ ତାଙ୍କର ସନ୍ତାନ ଅଟୁ। ବ୍ରହ୍ମା କାହାର ସନ୍ତାନ ତାହା ମଧ୍ୟ ବୁଝାଇବା ଦରକାର। ଯାଞ୍ଚ କରିବା ଦରକାର କି କେଉଁଠି କେଉଁଠି ତାଙ୍କର ସଂଗଠନମାନ ରହିଛି। ତୁମେ ବହୁତଙ୍କର କଲ୍ୟାଣ କରିପାରିବ। ବାନପ୍ରସ୍ଥୀ ସ୍ତ୍ରୀମାନଙ୍କର ମଧ୍ୟ ସଭା ରହିଥାଏ। ବାବାଙ୍କୁ କେହି ସମାଚାର ଦେଉନାହାନ୍ତି କି ଆମେ କୁଆଡ଼େ କୁଆଡ଼େ ଯାଇଛୁ।
सारा जंगल भरी होई रहिछि। तुमे जेउ स्थानकु जीव शिकार करी आसिब। अर्थात सारा संसार पड़िछि। जेउठाकु भी जाई संदेश देई परिबो। प्रजा तैयारी करिबा सह राजा मध्य तैयारी करि परिबो। ढेर सेवा रहिछि। संध्या 5टा बेले छुट्टी मिलुछि। लिस्ट रे नोट करि देबा दरकार। आज एही स्थान को जीवो, काली एही स्थान को जीवो। बाबा उपाय तो बहुत बताउछंती। बाबा पिलामानक सहित ही कथा हेउछंती। एही निश्चय पक्का हेबा दरकार जे मु हेउछि आत्मा। बाबा आमको शुणाउछंती। धारणा आमको करिबाकु हेबो। जेपरी शास्त्र अध्ययन करी संस्कार साथी रे नै जाइथांती, तेणु परजन्मरे सही संस्कार दृश्यमान होइथाए। कुहा जाए संस्कार नै करी आसीछंती। जिए बहुत शास्त्र पढ़ी थांती तांको शास्त्रर अधिकारी कुहा जाइथाए। सेमाने निजको सर्वशक्तिवान बोली भाबिबे नाही। एहा हेउछि खेल, जाहाकु बाबा ही बुझाउछंती। एहा किछि नुआ कथा नुही, ड्रामा प्रस्तुत होई रहिछि, जाहाकु बुझिबाकु हेबो। मनुष्य एकथा बुझी नाहंती जे एहा हेउछि पुराणा दुनिया। बाबा कहउछंती मु आसी जाइछि। महाभारत लढ़ई सम्मुखरे दंडायमान। मनुष्य अज्ञान अंधकार रे सोई रहिछंती। भक्ति को अज्ञान बोली कुहा जाए। ज्ञानर सागर तो बाबा ही अटंती। जिए बहुत भक्ति करिथांती से हेउछंती भक्तिर सागर। भक्तमाला मध्य रहिछि ना, भक्तमालार मध्य नाम एकत्र करिबा दरकार। भक्तमाला द्वापररु कलिजुग पर्यंत ही रहिबो। पिलामानकर बहुत खुशी रहिबा उचित। बहुत खुशी सही मानकु मिलिबो जिए सारा दिन सेवा करुथिबे। बाबा बुझाइछंती माला तो बहुत लंबा होइथाए। हजार हजार संख्यारे रहिथाए। जाहाको किए केउंठु टाणी थांती। किछि तो थिबो ना जेउथिपाई एते बड़ माला तैयारी करिछंती। मुख द्वारा राम राम कहि चली थांती। एकथा मध्य पचारिबा दरकार। राम राम कहि काहाको याद करुछंती। तुमे कौनसी भी सत्संग आदि को जाई सेमानक गहणरे मध्य बसी परिबो। हनुमानकर उदाहरण मध्य रहिछि ना। जेउठी सत्संग हेउथिला सेठारे जोता रखिबा स्थान रे जाई बसुथिले। तुमको मध्य सुजोग नेबा उचित। तुमे बहुत सेवा करि परिबो। सेवारे सफलता सेते बेले मिलिबो जेबे ज्ञानर विषय वस्तु बुद्धि रे रहिथिबो। ज्ञानरे मस्त होइथिबे। सेवार अनेक जुक्ति रहिछि। रामायण भागवत आदिर मध्य बहुत कथा अछि, जहा उपरे तुमे दृष्टि देई परिबो। केवल अंधश्रद्धारे बसी सत्संग करिबा उचित नुही। कुह आमे तो आपणकर कल्याण करिबाकु चाहुछु। दुनियार भक्ति बिल्कुल अलगा एवं एही ज्ञान अलगा। ज्ञान तो एकमात्र ज्ञानेश्वर बाबा ही देउछंती। सेवा तो बहुत रहिछि। केवल एही कथा कुह जे सर्वोच्च किए। सर्वोच्च एक भगवान ही अटंती। संपत्ति मध्य तांको ठारू मिलिथाए। बाकी तो समस्ते हेले रचना। पिलामानकर सेवार शौक रहिबा दरकार। तुमको राजत्व करिबाकु हेले प्रजा मध्य तैयारी करिबाकु पड़िबो। एही महामंत्र किछि कम नुही। बाबांकु याद कर, तेबे अंतमति सोगति अर्थात अंतिम स्मृति अनुसारे पुनर्जन्म होइछिबो। अच्छा, मीठा मीठा सिकिलधे संतान मानक प्रति माता पिता बाप दादांकर मधुर स्नेह संपन्न शुभेच्छा एवं सुप्रभात। आत्मिक पितांकर आत्मिक संतान मानकु नमस्ते। आत्मिक संतान मानकर आत्मिक बाप दादांकु नमस्ते नमस्ते नमस्ते। सुप्रभात। धारणा पाई मुख्य सार। 1 नंबर पॉइंट। बाबा तुमको जो बसीकरण मंत्र देइछंती ताकू समस्तंकु मने पकाई देबाकू हेबो। सेवा करिवार भिन्न भिन्न उपाय रचिबाकू हेबो। भीड़ भितरे ज्ञान बुझाई निजर समय बर्बाद करिबा अनुचित। बाबा तुमको जो बसीकरण मंत्र देइछंती ताकू समस्तंकु मने पकाई देबाकू हेबो। सेवा करिवार भिन्न भिन्न उपाय रचिबाकू हेबो। भीड़ भितरे ज्ञान बुझाई निजर समय बर्बाद करिबा अनुचित। 2 नंबर पॉइंट। ज्ञानर पॉइंट गुड़ी को बुद्धि रे रखी ज्ञानर मस्ती रे अर्थात निशारे रहिबाकू हेबो।
ହନୁମାନଙ୍କ ପରି ସତ୍ସଙ୍ଗ ଗୁଡ଼ିକରେ ଯାଇ ବସିବାକୁ ପଡ଼ିବ ଏବଂ ସେମାନଙ୍କର ସେବା କରିବାକୁ ହେବ। ଖୁସିରେ ରହିବା ପାଇଁ ଦିନ ସାରା ସେବା କରିବାକୁ ହେବ। ଜ୍ଞାନର ପଏଣ୍ଟ ଗୁଡ଼ିକୁ ବୁଦ୍ଧିରେ ରଖି ଜ୍ଞାନର ମସ୍ତିରେ ଅର୍ଥାତ୍ ନିଶାରେ ରହିବାକୁ ହେବ। ହନୁମାନଙ୍କ ପରି ସତ୍ସଙ୍ଗ ଗୁଡ଼ିକରେ ଯାଇ ବସିବାକୁ ପଡ଼ିବ ଏବଂ ସେମାନଙ୍କର ସେବା କରିବାକୁ ହେବ। ଖୁସିରେ ରହିବା ପାଇଁ ସାରାଦିନ ସେବା କରିବାକୁ ହେବ। ବରଦାନ: ମୁଁ ଏବଂ ମୋର ପଣିଆଙ୍କୁ ବଳି ଚଢ଼ାଉଥିବା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ମହାବଳୀ ହୁଅ। ମୁଁ ଏବଂ ମୋର ପଣିଆଙ୍କୁ ବଳି ଚଢ଼ାଉଥିବା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ମହାବଳୀ ହୁଅ। କୌଣସି ବି ବିନାଶୀ ବ୍ୟକ୍ତି ବା ବୈଭବ ପ୍ରତି ଯଦି ଆକର୍ଷଣ ରହିଛି ତେବେ ଏହାକୁ ହିଁ ମୋର ପଣିଆ କୁହାଯାଏ। ଏହିଭଳି ମୋର ପଣିଆଙ୍କୁ ଏବଂ ମୁଁ କରୁଛି, ମୁଁ ହିଁ କରିଛି, ଏହିଭଳି ମୁଁ ପଣିଆଙ୍କୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପରେ ସମର୍ପଣ କରୁଥିବା ଅର୍ଥାତ୍ ବଳି ଚଢ଼ାଉଥିବା ଆତ୍ମା ହିଁ ମହାବଳୀ ଅଟେ। ଯେତେବେଳେ ଏହି ବିନାଶୀ ମୁଁ ପଣିଆ ସମର୍ପଣ ହୋଇଯିବ ସେତେବେଳେ ଯାଇ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ବା ବାବାଙ୍କ ସମାନ ହୋଇପାରିବ। ମୁଁ କରୁଛି ନା ବାବା କରାଉଛନ୍ତି, ବାବା ମୋତେ ଚଲାଉଛନ୍ତି। ଯେକୌଣସି କଥାରେ ମୁଁ ଶବ୍ଦ କହିବା ପରିବର୍ତ୍ତେ ସ୍ୱାଭାବିକ ଭାବରେ ମୁଖରୁ ବାବା ଶବ୍ଦ ହିଁ ବାହାରୁ, ମୁଁ ଶବ୍ଦ ନୁହେଁ। ସ୍ଲୋଗାନ: ସଂକଳ୍ପରେ ଏଭଳି ଦୃଢ଼ତାକୁ ଧାରଣ କର ଯାହାଦ୍ୱାରା ଭାବିବା ଏବଂ କରିବା ସମାନ ହୋଇଯିବ। ସଂକଳ୍ପରେ ଏଭଳି ଦୃଢ଼ତାକୁ ଧାରଣ କର ଯାହାଦ୍ୱାରା ଭାବିବା ଏବଂ କରିବା ସମାନ ହୋଇଯିବ। ନିଜର ଶକ୍ତିଶାଳୀ ସଂକଳ୍ପ ଦ୍ୱାରା ସୂକ୍ଷ୍ମ ଶକ୍ତି ପ୍ରଦାନ କରିବାର ସେବା କର। 23 ନମ୍ବର ପଏଣ୍ଟ: ସମୟ ଅନୁସାରେ ମାନସିକ ସେବା ଏବଂ ବାଣୀର ସେବା ଏବେ ଏକାଠି ମିଳିତ ଭାବରେ କର। ତେବେ ବାଣୀ ଦ୍ୱାରା ସେବା କରିବା ସହଜ ଅଟେ, କିନ୍ତୁ ମାନସିକ ସେବା କରିବା ପାଇଁ ବିଶେଷ ଧ୍ୟାନ ଦେବାକୁ ପଡ଼ିବ। ସେଥିପାଇଁ ସର୍ବ ଆତ୍ମାଙ୍କ ପ୍ରତି ମନ ଭିତରେ ଶୁଭ ଭାବନା, ଶୁଭ କାମନାର ସଂକଳ୍ପ ରହୁ। ବାଣୀରେ ଯଦି ମଧୁରତା, ସନ୍ତୁଷ୍ଟତା ଏବଂ ସରଳତା ରୂପକ ନବୀନତା ଥିବ ତେବେ ସହଜରେ ସଫଳତା ମିଳିବାକୁ ଲାଗିବ। ଓମ୍ ଶାନ୍ତି।